ऑफिसवा से आ गल हूँ जी। ला पनिया पिया आज के का कहियो बात सब रेंटर के लगी थे हाथ पकड़ के बाहर कर दियो घरवा से। कौची होलो इतना गरम काला तू है? गरम होबी ना जी। बतावा तो मकान बनावे में हमरा कितना पैसा लगलक हल। आज गेली पैसा मांगे देवो के घरवा में हेरली जे एक देवालिया पर यहाँ वही पेंसिलवा से हाई कलमिया से बताऊं तो लइकमन के ओखनी सब सिलेट बना के रख ले देवालिया के। पूरे मन होलो कि हम बल पुट्टी करा के दी सौं से रेंटर के मकान। तो हम कहा जाने के लिए हम सोचली कि करवा देवी तो ओखनी के लिए अच्छा रहते। तो उस समय एकदम हमर देवालिया पर पढ़ाई ले लिखाई ले जानती है तो अखरे देती है बिना पेंटवा करे ले एकदम। बाप रे हम ई मकान बना के पछताई थी बाबू आई रेंटर लगा के। तोरे शौक हलो लगलक बड़ी तोरा शौक हलो क्या? हम बैठल बैठल 5 तारीख के हम रेंट सौ से 5-6 फ्लैट से वसूल के बैठल नहीं दिन भर ला वसूला रेंटर। अरे तो आप न जान लीजिए कि 5 तारीख के पैसा का तस्लम की 6 तारीख के नल टूट गेल तो मोटर बिगाड़ गेल तो हमरा कभी राड तोड़ दे बताऊं तो तनी राडवा तोड़ दे के खिड़किया वाला रेलिंगवा टूटल हलै तो रेलिंगवा के तो फिर कसबाइबे करिए जी। उस समय पैसा ना लगा है ओखनी से वेतना कर दी थी अंत कैले है बाबू। अगला बार से रेंटर लगावे ना तो 2 महीना के एडवांस रेंट लेके रखिए। हम लेके रखबे एगो आउ चीज हम ओखनी के कहबै कि जैसन हम रूम दै थियो ना वैसने हम लेबो या तो तू अपन बाल बच्चा के घर में हगावा आ चाहे पढ़ावा। हमरा जैसा दै थियो वैसने तू रख हमरा दे के जइया वैसने। ई हमर काम न होय तोरे काम होबे तू समझा कैसे का कर। आबरी रेंट लगाबो ना ओकरा में तू ना कुछ बोले है हम रेंटर से बात करम समझला ना। तू ही धीरे धीरे बतिया के और दे दे हमरा बाद में भूख के पड़ा है। जान पहचान वाला आ जाती तो कौची करी हो? जान पहचान वाला के तो आओ हम गोड़े लगाइए हम ना लगावे जान पहचान वाला के समझ गेला ना। उनका से तो आउ 4 बात हमरा बोलहू में न बने है। जान पहचान वाला है तू तो कह दिया हूँ कि हमार रूम खाली ना हबा। ठीक है बा आवरी हम सब कह के अत्ता लगावे अंत कैले है अंत मने बतावा ना। दिने दुपहरिया सूतल या के मोटर टप दबर दाब देलक मलकिनी सूतल हतन अब फिर खुल्ला के खुले है बताऊं तो। अब बिजली बिल 8 रुपये ले तो का क्या 8 रुपये तू ले हूँ सागरो 7 रुपया है हमरा 7 रुपया दे दे। अब बताऊं तो ये सब फिर के चला है। हम अंत आ गेलियो है समझला ना। का करोगे तो ना पैसे रह चलते बेचारा मकान अपन सब ना बने थी यार। आज ये हमरो अफसोस आवी थे कि हमहू इतना पैसा लगा के काहेला मकान बनावे। हमहू भले रेंटे रे नियत रहती है पैसा देती है रहती है कम से कम हमारे बैंक में पैसा तो रखा रहता खाल। ये कहा जाने गली कि एक तो पैसा लगैली मकान में और दूसरे में आओ हम पैसा ले मोखनी से कि का आओ ओकरे में हम लगा ही रहली है। भारी फेरा में हम पड़ गेलियो कौन गरा कट में हम पड़ लियो जे ना कर सके। एक के गो में गेली है सब फ्लैटवा में जेबे तो काका देखे लगी मिलते जे आ जाना हूं काका लिखी है वो खूटी तू कितना खूटी गाड़ के सबके देला हल। हाँ। सब खूटी कवारल हवा सब कोई के माथा पर लगल हवा तो कोई के एने बताऊं तो 4 गो मच्छरदानी लगावे आज का 60 वाला पीन आ गेले ये 60 ले तक हल 4 काटी एने 2 काटी एने आगे मैया हमरा तो देख के एकदम दिमाग दर्द देत हवा। हम काहेला इतना पैसा लगा के मकान बनैली रे बाप। हमरा लगी था कि हम कितना पैसा लगैली मकान में हमारी हल कैले है मकान के।